कि जुग जुग जिया सुललनवा भवनवा के भाग जागल हो। जुग जुग जिया सुललनवा भवनवा के भाग जागल हो बेटिया लाल होए कुलवा के दीपक मनवा में आस लागल हो। अच्छा चंद्रशेखर चाचा जी कहाँ, उनकी बेटी कहाँ है? उनको भी मंच पर बुलाया जाए, थोड़ा सा अच्छा लगेगा हम लोगों को। चाहेंगे कि बच्ची को बुलाया जाए मंच पर, साथ में उनके पिता को, उनके बच्चे भाई को, दोस्त को, सब लोग को बुलाया जाए। हाँ, माता पिता को जरूर बुलाइए। जरूर कि बेटी बनकर आई है माँ बाप के जीवन में, बेटी बनकर अदिति आई है माँ बाप के जीवन में, कल इनका बसेरा होगा किसी और के आंगन में। तो आइए कहना है जुग जुग जिया सुललनवा भवनवा के भाग जागल हो। जुग जुग जिया सुललनवा भवनवा के भाग जागल हो। ओ ललना लाल होई है कुलवा के दीपक मनवा में आस लागल हो। ओ ललना लाल होई है कुलवा के दीपक मनवा में आस लागल हो। जुग जुग जिया सुललनवा पूर्णिया के भाग जागल हो। जुग जुग जिया ललना लाल होई है कुलवा के दीपक मनवा में आस लागल हो। हो ललना लाल होई है कुलवा के दीपक मनवा में आस लागल हो। रतिया भावन हो आजू के दिनवा सुहावन रतिया भावन हो ललना दीदिया के, हो ललना दीदिया के होरिला जनम ले होरिलवा बारा सुंदर हो। दीदिया के होरिला जनम ले होरिलवा बड़ा सुंदर हो। नकिया तो हवे जैसे बाबूजी के अखियां हो माई के हो। नकिया तो हवे जैसे बाबूजी के अखियां हो माई के हो। हो ललना मुहावा चनवा सुरु जवाता सगरो अंजोर भैले हो। ओ ललना मुहावा चनवा सुरु जवाता
सगरो अंजोर भैले हो सासु सुहागिन पर भागिन अनधन लुटावेली हो सासु सुहागिन पर भागिन अनधन लुटावेली हो ललना दुआरा पर बाजेला बधैया आंगनमा उठे सोहर हो ललना दुआरा पर बाजला बधैया आंगनमा उठे सोहर हो ललना दुआरा पर बाजला